जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हँव आप सब बढ़िया हो, मस्त हो। हाँ, नहीं बढ़िया है। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज है 20 अगस्त और सुबह के 11 बज चुके हैं। और ये हरे मोर भांची, कल एकर बर्थडे में आए रहे हैं। अभी नहाए नहीं है, हाँ, मैं नहा डरे हूँ। वीडियो अपलोड नहीं होय, काबर एडिट नहीं करे हूँ वीडियो सब ला अभी, थोड़ा लेट से अपलोड होही वीडियो मन हा। अउ हमन अभी जाबो महादेव घाट घूमे बर। देखथन, पापा मन नहाए ल गे हे अउ मैं तो नहा डरे हूँ। पीहू भी नहाही, पीहू। अरे दीदी आ गे, ओकर मम्मी रोवत हे। पा ना मम्मी कहाथे, पा। तो संगवारी हो, हमन रेडी हो चुके हन, जात हन महादेव घाट घूमे ला। माँ, मैं, दीदी अउ पीहू जाबो, तीनों के तीनों। चाची भी आ। दीदी मन देखी तुम्हारे आके। ए देख, आ दीदी भी रेडी हो गई है। ये तो चप्पल ला देवत हे यहाँ। ये ला। चल जाबे चाची। नहीं जाता। खाना तो चाचा आ गए। हाँ। चलो पीहू। चलो मामी चाचा। अभी मौसम थोड़ा ठीक है, अच्छा है, एकदम धूप रहिस हे बीच में, लेकिन अभी अच्छा कर दे मौसम, जाए के लायक है। ऑटो से जाबो, पास में ही है लेकिन ऑटो से जाबो, बहुत दूर चला जैसे। आही मन देखत रहो। माँ अउ दीदी सब कमेंट करथो ना, मोर सास नहीं आए व्लॉग में, ऐसे करके। आही अब देखो मामी, हाँ मामी वीडियो बनाथे। वीडियो बनाथे। हाय, हम लोग घूमने जा रहे हैं महादेव घाट, ऐसे का ना? देखो कैसे मामी का ना? हाँ, बाय मामी। देखा। देखा, पहुंच गए मंदिर। पहुंच गए मंदिर। माँ मुड़ी नहीं जाके। मैं तो ये तरफ पहली बार आत। हाँ। नहीं। नहीं आ हूँ। नदिया कैसे भरे? अरे, ओ डहन मोबाइल अलाउड नहीं रहिस हे, तो वीडियो नहीं बना, ये वाले मंदिर गे रहेन भोले बाबा के। मस्त जगह। पानी एकदम चलत हे अउ लक्ष्मण झूला बंद हे। शाम को खुलथे बोलत हे, शाम तक पता नहीं, हमन तो नहीं रहबो, हमन चल देबो घर। देखो, पास में जाके वीडियो बनाबो, अभी देखथन। हमन दोनों मामी भांची, माँ मन होती आ पूजा करत हे। मैं कर डरे, मतलब मोर ऐसी बस दर्शन करे हूँ। पीहू कैमरा देखथे ना, तहन एकदम शांत हो जाथे, अउ बाकी टाइम ना थोड़ा सा बात वात करथे, मामी मामी बोलथे, है ना? बोल दे तो, मामी बोल दे। पीहू के पापा देख रहे हैं। तो चलो संगवारी हो, आगे ओती जाबो तब फिर मिलते हैं। तो देखो संगवारी, माँ अउ दीदी, आ देखो हमन भोले बाबा के पास बैठे हैं। दर्शन कर। माँ अउ दीदी जावत। दीदी तो हुआ जल्दी से तोरो। देखा कैसे एकदम धार चलत हे पानी हा। अउ मस्त मौसम हे एकदम। अउ मौसम के मजा लेथन हमन मामी भांची। देखा। चल पीहू, चल। चलो। उतर जी का। मौसम। कहाँ? ओए। बैठ जा पीहू। बैठ, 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 जल्दी बैठ। पानी देखे नंदिया। पानी। एमा रील्स शूट कर दिखा। देखा, एमा रील्स शूट करत हे राधा रानी वाले। एकदम धार हे ना, ओ देखा ना एकदम ही। हाँ। ये लक्ष्मण झूला हे, देखा। फर्स्ट बार आए हैं शादी के बाद। तो संगवारी हो, हमन घर पहुंच चुके हन और हमन अभी गे रहेन महादेव घाट घूमे ला दोपहर में, लेकिन दोपहर में वहाँ से आए के बाद दीदी यहाँ रुके रहे हन। दीदी यहाँ ऐसे गे रहेन घूमे ला, लेकिन आ हूँ ओकर बाद वहाँ वीडियो शूट नहीं करे हूँ दोपहर में, मन भी नहीं करिस वीडियो शूट करे के और अच्छा भी नहीं लगत रहिस हे, तो फिर शूट नहीं करे हन। हर टाइम मोबाइल अच्छा नहीं लगे, ओकर वजह से मैं फिर शूट नहीं करे हूँ। और ओकर बाद यहाँ घर भी आ गए हमन, जहाँ मोर घर है, मोर ससुराल है, वहाँ पहुँच भी गए हन। और अभी शाम हो चुके है, शाम के 6:30 बज चुके हैं और हमन 5:30 बजे आए हन। 1 घंटा वीडियो नहीं बनाओ, कुछ भी नहीं करे हूँ। 1 घंटा मोबाइल ला चार्जिंग चढ़ाए बर छोड़े रहे हूँ, लेकिन चार्जिंग होए नहीं है फुल अभी तक। वीडियो शूट करे के बाद मोर चार्जिंग फिर चढ़ाहूँ। और अभी मैं बनात हूँ दाल चावल और आलू के भुंजिया बनाहूँ। तो संगवारी हो, मैं वीडियो के एंडिंग करत हूँ। अगर वीडियो अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करू। और मिलथन नेक्स्ट व्लॉग में। अभी के लिए बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।